मजा आगे का कथंव, ए डोकरी ह। कड्डन सगा हे दाई। दाई। लइका कइसे चिल्लाथे? तोर समधी आहे वो। तोर समधी आहे। जा बने, जा बने धा के आबे ओला, जा। का बतांव एला कथंव। तोर समधी आहे, जा बने धा के आबे। काबर आहे, कइसे आहे, ओला जरूरत होही, मोर जगह आही, मैं जाहूं ओकर जगह। ये डोकरी कोन जनी कति डहर ले बुढ़ाथे साले ह। जोहार ले गा समधी महाराज। जोहार ले। अउ सब बने बने समधी? देखत हस, एकर गोठ ला सुनत हस सियान ह, हैं? सब बने बने जी समधी, मोला टिहलाए बर आहे साले ह। मोर घर के दुख ला मैं जानहूं, हैं? मोला टिहलावत हे। समधी महाराज, मोर बेटी पारो रोवत रोवत चल दे रिहिसे गा। मैं कइसे करूं? का बात हे, चल तो समझाहूं कि का भाई? कोन ला समझाए ला हस? मोला? हव गा। कइसे एकर गोठ ला सहंव कथंव? देखत हस, मोला समझाए बर आहे ह। ते जानत हस, ते जानत हस, मोर एके झन बेटा हे। हव गा, जानत हंव। आज 12 साल हो गे बिहाव करे, एक ठन लोग होइस ना लइका होइस। देख समधी महाराज, एमा मोर बेटी के कोई दोष नहीं भाई, ये तो ऊपर वाला मालिक के हाथ बात हे। ऊपर वाला दोष झन लगा, एकरे सेती केहेंव बेटा, अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में ले आ। आज ये घर में बहू आ रहतिस, एकर मुंह पच ले थूके रहतेंव। समधी महाराज, मैं समझ गेंव तोर मन के भावना ला गा। का समझे? का समझे? ते इही चाहत हस ना, तोर बेटा कोनो कर ले अलवा जलवा कानी खोरी बना के ला लेतिस। बस। ओकर कोख ले बाल बच्चा आ जातिस, तोर कुल में दीपक जले होतिस कहिके। बस अतकीच बात हे। ठीक हे समधी महाराज, तोर बेटा बुधराम ला भेज गा, समझा के देखहूं भाई मान जही ते। ते समझाबे? हव गा। बलवा देथंव, अभी बलवा देथंव। डोकरी। काय वो? लइका कहाँ गे? लइका घाट धान होही डोकरा। लइका ल बला। ओकर ससुर समझाहूं। हाँ, समझाहूं कथे डोकरा। हाँ वो। अब इच्चन बलाथंव ना। अरे। पोगा रेडिया कस चिल्लावत हस। दिल लगा के निकाल। दिल लगा के तो कहत रेहेंव डोकरा। जोर से हो गे का? जोर से चिल्ला डरेंव। अरे बेटा रे। का हो, का हो? जा बेटा, जा, तोर ससुर आहे, जा। हाँ बाबूजी। देख तो बेटा बुधराम, हाँ। तोर माँ बाप के भी कहना हे गा, अउ साथ में मोरो कहना हे बेटा, कोनो कर ले अलवा जलवा कानी खोरी बना के ला लेतेस, ओकर कोख ले बाल बच्चा आ जतिस, तोर कुल में दीपक जले हो जतिस कहत रेहेंव गा। ठीक हे बाबूजी, अतका दिन ले घर के माँ बाप किहिस, यहाँ तक पारो घलो किहिस, ए बस्ती दाई मन घलो किहिस, लेकिन आज से मैं काकरो बात नहीं मानंव बाबूजी। तो मैं तोरे से होगे बाबूजी, तो कोनो ले बना के लाहूं बाबूजी। ठीक हे बेटा। समधी महाराज। हाँक पारेस का जी? हव गा। सुना। मान गे तोर बेटा बुधराम ह गा। कइसे? मान गे तोर बेटा बुधराम, कोनो कर ले बना के लाहूं किहिस भाई। मान? हव गा। मान गे? हव। चल, अच्छा करे, कम से कम लइका ला समझाएस रे भाई। हाँ। ले समधी महाराज, मैं जात हंव। निकलो, निकलो। देखत हस गा, जोहार ले समधी केहे हंव, त मुहूं ल टेड़गा के त जा रहा साले। काहीं किहिस का बेटा? नहीं काहीं किहिस। का कही, का कही साले? बेटी वाला हे ना? बेटा वाला तो बड़ा भारी शेर हे साले। का बोलथस ते, सामने आके बोल। साले। डोकरी। का डोकरा? देखे टूरा काम ला। का होगे वो? 25 घाव ते केहे हस। आ केहेंव या? 25 घाव मैं केहेंव। आ केहे तो या? हमर मन के बात ला कहाँ मानिस वो? या दाई। हाँ, ओकर ससुर एके घाव किहिस। हाँ। टूरा फट ले बात ला मान गे। डोकरा, उही तो ओकर ददा ए, हाँ। ओकरे बात ला मानथे, उही तो ओकर ददा ए, उही तो ओकर ददा ए, हाँ। ओकरे बात ला मानथे, उही तो ओकर ददा ए, हाँ। उही तो ओकर ददा ए, हाँ। डोकरी। काय वो? पहली बिहाता तोर उही हे। डोकरा, आई उही ल तो कथे या। आई मइके के सगा चूल्हा तरी, अउ सास ससुर मन घुरवा तरी। ये तोर कहावत तो ठीक हे डोकरी। हाँ। बाकी मोर डहन ला सुन। हाँ। लइका चाहे काकरो बात ला मानिस, मान गे। मान गे डोकरा। अब जादा कलबलाबो त बात बिगड़ जाही। बिगाड़ जाही वो, बिगाड़ जाही डोकरा। एक काम कर। हाँ। ते कलेचुप घर में रह। मैं कलेचुप हवों। मैं लइका सन गोठियावत। ले हाँ। ददा गा। हाँ बेटा। ददा, हाँ। अतका दिन ले मैं तुंहर बात नइ मानेंव ददा। हाँ बेटा। ओ आज जात हंव ददा, जब तोर बहू धर के आहूं तभे घर में आहूं, नहीं ते घर में नइ आंव ददा। मैं तोर आज के परन ला सुनत हंव बेटा, अतका बड़ परन करेस रे, त मोरो एक ठन परन हे बेटा। जभे ये घर में नवा बहू आही, तभे मोर मुंह में पानी डारहूं, नी त मैं अइंठ के मर जाहूं रे। ठीक हे ददा। आई, आई का परन परन कथस बुधरा? हाँ दाई। आई मोरो एक ठन परन हे बेटा। जभे घर में नवा बहू धर के आबे रे, तभे लोटा के पानी पीहूं बेटा। भले एकाध करा बासी ल खा लूं रे। ठीक हे दाई। खुशी रह बेटा। ठीक हे ददा। जल्दी आबे बेटा। ए पुष्कर भैया, घर में हवस का गा? आय जी मोहन। पाँव परत हंव भैया। खुशी रह भाई। ओ तुंहर घर भौजी हावे का गा? काबर रे? एक कन मांगे रहे। काला बे? साग ला कथों गा, जब भी आबे तब भी गारी देथस। ओ का हे ना? त साग मांगे ला हंव कहिके। ओ का हे ना भैया? हाँ। तुंहर के तोर छोकरी हे ना? हाँ। 3 दिन में मइके गिस हे। हाँ। आज 3 महीना हो गे आय नइ हे। साग ला रांधथों त जर जाथे, भात डाल देखथों त गिल्ला हो जाथे। अरे, ए रंधना गढ़ना हमर मन के बस के बात नोहे भाई मोहन। हाँ? ए रंधना गढ़ना उंकरे जमथे गा। सुबह सुबह ना भैया, हाँ। गोड़ अब्बड़ खजवात रिहिस गा, अउ सुबह ना कौआ बड़ नरियावत रिहिस हे। अच्छा, इही ला सियान मन कहे भाई मोहन। हाँ? छानी पर म कौआ नरियाथे ना, अउ गोड़ हाथ खजवाथे त घर में सगा आही कथे भाई। मोला लगथे तुंहर घर छोकरी अवइया हे रे। आ जातिस भैया, बड़ तकलीफ में हंव गा। आही रे मोहन, आही, आही। उठ बहिनी, उठ, उठ, उठ। एती जाबो। हाय। हफर गेंव दई। अब्बड़ होय छेते। अइये बहिनी बबीता। हाँ। कतेक धुले मोर संग में जाहू रे। हाँ। तुंहर घर दमांद मन तुंहर इंतजार करत होही रे। आवाज बने थे। हाय, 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 हाय। हाँ? हाय, हाय, हाय। अई कतेक मया करथे रे। हाय, हाय, हाय। हाँ? हाय, हाय। अई, अब्बड़ मया करथे, देखा जी, देला पत्ती लेहे कथस रे। अई, हमू ला बड़ मया करथे, हमर खातिर भाटो हे। ये दे, ये सब धान ला बेच के नहीं, ये झुमका लेहे, ये दे रे, ये दे, ये दे। ता। यहू ल लेहे, यहू ल लेहे। ता रे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अई, तुंहर घर दमांद नवा काम धरे हे रे। काय नवा काम धरे हे रे? वो नाल बजा के? अई, कामा कामा जाथे तो? रामधुनी में। में, जचरी में तई नाचा पार्टी में, झांकी में घलो जाथे या। हाँ। आई सुना था बहिनी बबीता, आई देखता के रहे कर रे। हाँ। काबर बता बहिनी, अभी जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी हे ना, हाँ। वह 17 दिसंबर के निकले हे बहिनी, हाँ। अउ आज ले घर नी गे रे, कहूँ तुँहर घर दमाद तोर याद आ जाही, हाँ। त याद के मारे तोर मया के मारे आ जाही, त ओह ना नाल ला बजात हँव कहिके तोला बजा दिही रे। हाँ। पटवा रस निकाल के अब्बड़ मया करथस। हाँ, दिखा तोर मया, ए पाकी पर के सके ना रे, आजा रही। अरे सके ला। हाँ, होगे बहिनी, होगे, होगे। ले चलो, जाओ घर डहर, महूँ घर डहर जाहूँ। खुशी रह, खुशी रह, आई खुशी रह बहिनी, खुशी रह। दे देख ला यार। वो तो झपा जाबे एती आ ना वो। पाँव परबे त दुहूँ। खुशी रह। 1 रुपया चिन्हा नहीं तोला दे दे रहते हो यहाँ। ओ मन नहीं समझत, मैं समझात हँव। अइसे कहत बहिनी हो, 500 पइसा ल तीजा बखत के लेगे रहे हँव, एकरे कले मांग के, तो पइसा नहीं दे, हम आज तिही ल तुमन ला बतावत। ले चल। तब बैग ला देना रे। बैग ला देना वो। ओ देखता के लेगबे बहिनी, कोन खांचा म गिर जाथे, जकली बानी हे। चल। चल ना दई, हमर घर के मोला 3 दिन बर मइके भेजे रिहिसे, अउ मैं ह दाई ददा, भाई भौजी के मया म 3-3 महीना रहि गेंव, अउ आज हमर गाँव मड़ई भराथे अइसे कहत रिहिसे, हमर घर के मोला फोन करिसे, चल दई, मैं घर डहर जाहूँ या। आज हमर सगाई तइसे लागथे कहे सियाराम। सीताराम सबर राम। अइया हा काय या, अंदरिया मा त टीवी ह चलत रहय, रेडियो ह गदगद गदगद करत रहय। कोन जनी दरी हमर घर का होगे त राम सत्ता चलत हे। मोला त लागथे तोर भाटो रिसा गे तइसे। अई, त गाँव का तरी लावत हँव, अई, 3-3 महीना लात हँव, टप टप ओकर पास जम्मो रिसा बुता। त ये हत्या जाए खातिर टेरका का तर के, हाँ। चल ना दई, 3-3 महीना गाँव का तरी लावत हन, टप टप ओकर पाँव पड़ लेथन, मारत पीटे दई किसे। सारे, सारे, सारे। ये वो? काय? लासन ला बेच के खा डरे हस? काबर? त कह दे बाबू पीला फरमालो के पाँव परत होही। त दुनिया पैत मत परे। काबर? तुहर नाम में राशन कार्ड आहे। हाँ। तुहर नाम में गैस सिलेंडर मिले। हाँ। अउ त अउ मोबाइल अउ टीपी डब्बा घलो मिले हे। अउ त अउ विष्णु देव साय तुहर नाम में आवास देवत हे। हाँ। अउ त अउ घर के पट्टा तुहर नाम में होवइया हे। तोर पाँव परत कल्याण हे, डौका में धक्का मार के घर निकाल दे। ये दे वो, अभी सरकार ह बने नहीं निकाले, कैसे बतावा? हाँ? ये दे गाँव में नाचा गाड़ी लाहन, त नाचा गाड़ी उतरे हस, त एक झन बमी बमी करत हे, पी पुआ के देखेस नहीं। कहूँ खेत खार के पट्टा ह तोर नाम में रही, त तहूँ पी पुआ के एक मई कर देबे, ऐसे कि हमन के नाम रखे हो, सुरक्षित रही कि के। देखा तो भैया, इकर नाम भाई सो, रात दिन ब्यूटी पार्लर जात हा कि टेफरा टेफरा बनावत। अहिले देखा था या, सुत के उठी बहिनी हो, अतका पिए पीही, अतका पिए पीही, ओ चारा में परत हे, कुकुर मुत के जाथे, गम नहीं पाए हे। अउ का मैं ब्यूटी पार्लर जाके बिरयानी बना देथा, एकर आँखी में देखे नहीं सकावत। ए जी। का जी? त कोन आई तोला मड़ाए ला हो? हमर बहिनी बबीता मन तो आ रहिस हे। कोन आ? हमर बहिनी बबीता। वो चुचरी आवा। बाप रे, लइका ना जाए रही त चुचरत रहिस हे, सास ससुराल चल दे चुचरते रही हो यार। त का जी ते कमा हस? बस में। त बस अब्बड़ भीड़ रिहिस होही वो। नहीं दाई, मैं अउ ड्राइवर। ले बता, अतेक बस सिटी बस में तें अउ ड्राइवर हो। ये दे जी बात अइसे, जतका झन बस में बइठे रहे ना, त ओकर ओकर स्टेशन हे, त अपन अपन स्टेशन में उतर गे। बाच गे मैं बस में एके झन। बस वाला भैया ल केहेंव, हर दरी हमर घर जगा छोड़स गा, ए दरी का होगे कहिके, त बस वाला कइसे कथे, "ए जगा तो ना तू उतर।" मैं अब्बड़ धूर ले रेंगत रेंगत आवत हंव, का साग रांधे ते, अब्बड़ भूख लागत हे। ते साग पान ला झन पूछ। काबर? वो पुष्कर भैया घर साग मांगे गे त का कथे जानथस? काय कथे? हमरे घर के साग ला लेग लेग के खा खा के मोटात हस रे कथे। ओ ह तोला उसने किहिस ओ? त ओ। देखा त बहिनी हो, ओकर घर के भी बही बरन करी तिही हरे हैं। अपन मइके जा रथे महीना महीना देवा निसदा हैं। हमर घर साग ला लेके खाथे त खाथे, मालिन घला पचा देथे या। ओ, हमन इकरे घर के मालिक कटोरी में खाथन। हमर घर नहीं हे खाए पिए बर मालिक कटोरी। ओकर त मोर दिमाग खराब होइस, बस्ती पारा के एक टिफिन महीना मारे एक आइडिला बर रांधे हो। आइडिला वाला रांधे हस, ओला ते बड़ खाता में आज। पेट भर गिस होही वो। ले ना, खाए नहीं कते मोर पेट ह भर जाही। त जा ना भाई निकाल के खा लेबे। ये जैसन ह नहीं बने वो। का वो? मैं जब ले हन तब तोला देत हूँ राजा। काला वो? भात ला के हो। कैसे नहीं कहा? देखत हो भैया हो, 3 दिन में मइके के भेजे रहे हो, 3-3 महीना मात आते साथ डिल्ला बरा खाऊं का तेल पोरसा नहीं। ए जी। का जी? एक नहीं बने वो। त कति के बने? चला भी। ये दई। अले देखे नोनी, आ सबके सही में तोर भाटो डिल्ला वाला रांधे हे। परछी म नी बना का हाथ में कुरिया म पूरा सूखा दे, चल चाट चाट के खाऊं। ए जी। का जी? एक ठन बात पूछे भुलात हँव। का बात ला दई? फरे फर खाबे ते झोरो घलो लेबे वो। ये दे, ते जानते छस मैं झोरो वाली न हों तेला, चपचपहा गाढ़ा वाली हरों। ते मोला गिन के ना तीन फर देबे वो। ले तिही करेला मैं निकाल के लाना था। चाट चाट के खाबे यार। आई लाना वो। ले ना खा रहो। ए ओ। काय? मैं नहीं खाऊं दई। काबर? ये रोगहा घर का टाइम हे यार। काकर घर के मैं जानथस? काकर घर के? वो पुरानिक भैया घर के हरे। मैं हव दरवा घर ही बर जा, त ओकर घर के बड़ी सास हमर पनियर पनियर महिल दे, तोला कहे चपचपहा गाढ़ा ल दे दे हे वो। ए जी। का जी? तीन फर अउ मांग के मैं नहीं खाऊं दई। खा लेना, कोटना में फेंका ले। एतिक बने होही का? हाँ, बने होही। लात ले खाओ। ले देखत हस नोनी, मैं मन नहीं करत रहूं, देखे ला रिस मोला, तई बिलवा हे, अइसे कहिके ते का के बने हे दीदी, मन कर ले, अब्बड़ सुंदर जोड़ी जमही, हैं? बस राम सीता के जोड़ी का रे। दादा जी के खेती के देखत हस, मोर पोसत हे गदर्रा। 8 साल हो गे का घर में आए बहिनी हो, पर एक दिन रोगहा निकले, का रोगहा ना रोगहा? मैं साहब बिलवा के दुख ला बहिनी हो, कोनो आते मला गिरतीस नहीं, एकर मुंह पर थूक के रेंग देती। ये रात दिन मोला झगड़ा मचावत हे, ये राजा मोला नहीं भावय वो, ये जोड़ी मोला नहीं भावय, ये राजा मोला नहीं भावय वो, ये जोड़ी मोला नहीं भावय। कस हो, मार के डारे मामी सास का जाग बैठ गेस हो। ले बता मामी, तोला ममा कुदा कुदा के मारथे। नी मारे नहीं या, हैं? देख ले तोर भांचा दमांद ला, मोला कसन कुदा कुदा के मारत तेला। ए वो? का ये? ते कतका खरतड़िया डौका बने सा मारबे लाने। ए डौका मोला। कस हो, ते नाक काला बेच के खा डारे हस का वो? आई हम काबर बेचबो? वो बड़े भैया तो बुआ ससुर हे वो। त ते उही ली कतेस बड़े, मैं मार के डर में एती तेती भागत हंव भीड़ भड़ाका में। ऐसा बैठे हंव छोकरी झन आबे अइसे कहिके, ते घर में जाके दीदी ल कबे, छोकरी ल छुड़े रहे अइसे कहिके, अउ नवा लुगरा लान के देबे, कहूं ते नहीं देबे ना, ते जम्मो समाज में बोल दूं मैं बतावत। साले। ए जी। का जी? तोला के दिन मइके भेजे रहे हो? 3 दिन बर। अउ के दिन में आथस ते? 3 महीना में। आई, त कहाँ जादा दिन हो हे गा? एक, दो, तीन, तीने महीना तो हे दाई। फट फट गिन देस, एक, दो, तीन के घर, डौका घर में चार पांच। ले बता काकी, 8 साल हो गे का घर में आए, तीन तीन ठा तो नाती नतरल हो गे। एक दाम के मुंजा नहीं डौका या। वो दिन हमर भाई टूरा आए रहिसे, आबे भाटो, अब्बड़ धुर्रा नाचा लगा हन, हमर गाँव मड़ई भरावत हे, अइसे कहिके त कइसे कहत हे? आए बर आ जाते रे भाई, मोर जग बने सही कपड़ा नइ पहिने बर कहत। हमर भाई बने बने पहिने ओढ़े देख लिस, ए जींस जूता कतर के मांग लिस। ए जींस पहिने ते हमर भाई के, जूता पहिने ते हमर भाई के, कपड़ा पहिने ते हमर भाई के, कोट पहिने ते हमर भाई के, चश्मा पहिने ते हमर भाई के। अउ तो बहिनी हो, भीतरी पहिने तहूँ हमर भाई के। त का जी, तो कुछू नइ ले हमें? काला ले हा, सरी चीज ले मइके ले पहिन ओढ़ के आथन, त नंदिया बइला सही दिखत हन। कान के बाली कहाँ के? मइकेच के। मंगलसूत्र कहाँ के? मइकेच के। चूड़ी कहाँ के? मइकेच के। करधन कहाँ के? मइकेच के। सांटी कहाँ के? मइकेच के। लुगरा कहाँ के? मइकेच के। अउ झन टूरी मइकेच के। कहाँ के? त सब्बो ल मइके ले लाने हा, त इहाँ का फरबेटी निभाय हस वो? सलगहा पूछे त निकल गे जी। त सलगहा कुछ ही बोल देबे। त तिही छत के हे हास, हैं? तोर डेट ह आ गे हो, अउ मोर नाचा घलो लगातार लगे हे, हैं? जा, तोर सलगहा ला कोन करही, दू एक दू हमन, जा, तोर दाई घर तोर सलगहा ला करही, अइसे के तउंचे के नाम ले परे हो यहाँ। अब जा तेरा बे उंचे, ते जइसने आस नहीं, तइसने निकल जा, तो नहीं रख। रखबेच नहीं कर। नहीं रख हमरा। ते सही में नहीं रख। नहीं रखा। नहीं रखस ना, चल रख मोर बिहथरी ला। त कस वो, बिहाव में त बिहथरी दे लागथे वो। ले, फोकट में हो जाही, आई, धर वन पैसा जावन बाजार, तोर से डौका के हजार। खोज लेबे। त सब काम बने बने जी। हाँ। तो बेग ला देखथव, कपड़ा तम भरे हे। त बिहथरी के पैसा त अब्बड़ कन होथे, कामा लेगबे? आई हव दई, ये रोगहा बेग ह काड़ी मिठाई में भर गे, कइसे करंव? ते धरबे करा नहीं आधा पैसा ला। बला ले। ते धरबे मामी आधा पैसा ला। ए वो, ए दे मामी का। ते जा रे भाई, ले धर। ते ज्यादा मोर दिमाग मत खराब कर। वो आधा मारी अलमारी में नहीं त पी कहूँ तीन सोटा लगाहूँ, जाना त ऐसे सोटा के मार ले। ते हा पीबे? हाँ? त के दिन जीबे? कले चुप रबे कि नी रबे? त सुन, ते चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी, आ मैं तोर सूरजमुखी, त ते मोर चंद्रमुखी। पटेरा माड़े में आधा ल त पी लेबे जा रहा, ते दुखी। बने बइठे से मार खा के। अतका पर मोठल्ली बीच में जाके बइठ गे ते रे, तोर बेग ला धर अउ निकाल रे भैया, तोर निकाल। धर अउ निकाल। ए हेलो। काय? अरे ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करे हूँ। अंजाम कोई खास नहीं हुआ। अरे ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करे हूँ। अंजाम कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट में खत्म बिलवा, मेरा लोन पास नहीं हुआ। देखत हव भैया, मोला उचाक बात करथे, मोठी करथे, खेत में जाथे, लात ले बइठे रहे। मोला मोठी कथे दई, ये देख लगे ताकि काला मुंदे रिसो ही यारा, मोर बहिनी कर पूछवात हूँ, वो बैठे। अब मोर कुआरी में सनी लियोनी कहात रहे नहीं यार। एक मार के देख बहिनी, आज लुदरी मछरी कस हो गया। वो तो गिंधोल बर यहाँ रिस हो जाऊ। वो चंदन ला किस ना लेन भैया, कइसो नहीं होई के। ओका खा के पट बिलई है। तेरा ज्यादा मोर दिमाग खराब मत। भाई काला। एती आ रे मोठी, एती आ। नहीं मारो। के दिन में मइके भेजे रहे लाऊ? त हाँ, 3 दिन में भेजे रहे, के महीना में आत हूँ। हाँ, तेरे हे हो, तेरे हे हो, नीरा खमेला। एती आ रे मोठी। इधर तोर बैग ला। अउ निकाल। जाते छे। हाँ? जा जा रे रोगहा मोहन, जा जा रे किरहा मोहन, मोर असन बड़े बड़े कुदा कुदा के मारे हस, देखबे केरा बिना कोदे कीरा पार के मार। में रहबे अब। जा रे मोटी कतर के। जा रहबे अब। कुछु कहे का वो? तोला सियराव नहीं भजे मालिक, ते जा। भजे मत कर। तुमन आथव दई। एक तो आज हमर दाई घर ले आ। कहाँ जाबो? जाथन दाई घर जाबो दई, दाई घर दिखते अच्छे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आजा मोर सजनी मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आजा मोर सजनी मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी मोला तोर इंतजार हे। चल यार, घर ले तो निकले हंव, जब तोर बहू धर के आहूं तभे घर में आहूं कहिके। लेकिन जांव जांव कहां, काबर आज तक संग साथी काकरो लड़की देखे नइ हंव। खुद का मौका अभी मोर ऊपर आवत हे। ये बस वाला के बजे आथे? 5 बजे आथे, 5। 5 बजे आथे? हाँ। अइसे तो ये रोगहा बस वाला 5-5 मिनट में कीरा परे के लिकाय। कोन जनी आज बस पंचर हो गे हे, कोनो सलेंसर फूट गे हे दई। मैं ते बस स्टैंड में एक अकेला हंव कहत रहे हंव, एमेर के दूसरा अउ आ जात। ओए! मैं का करी डरंव दाई वो, मैं का करी डरंव दाई वो, मैं का करी डरंव। तुम्हारे तो हो जा। मैं का करी डरंव दाई वो, मैं का करी डरंव दाई वो, मैं का करी डरंव। इहां बस स्टैंड में एक अकेला, कहां जाथस, कहां ले आथस, का दुख करे, काबर रोथस हो? ए, बस वाला आगे का हे? आगे, आगे देख पीछे। ऐ, ते मोला पूछेस का गा? हाँ। ये दे गा, माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानथे, टूरा असन बबीला मन थोड़ी ना जानहू गा। वाह, माईलोगन के दुख ला माईलोगन जानही गा, अउ बताय ल हर कोई जानथे। ऐ, त ते मोर दुख ला सुनहू कथस ये दे बस के आवत ले, बस कोनो आगे ना, तो दुख दोहरा नहीं, निकल जाहूं। ऐ, त उही बस में त महूं जाहूं गा। का दुख पर हो? ये दे गा, मंदिर सत के ऊपर कुरुद हे नहीं, हाँ। ते मोर मइके गा, अउ सुग्घर का ससुराल में कुम्हारिया रहेंव गा। बढ़िया बात हे। हमर घर का 3 दिन बर मइके भेजे रहिस गा, हाँ। अउ मैं ह दाई ददा भाई भौजी के महीना में 3 महीना रह गेंव गा। अब बता, 3 दिन बर भेजे हे अउ 3-3 महीना रही, त कतिक सही गा? आई, त कहाँ जादा दिन होहे गा? एक, दो, तीन, तीने महीना त होहे दाई। अब गनती के हिसाब से जादा दिन होय कि नहीं हो, तनो कहा गो? त मोला नहीं गा, हमर घर के आ जाते से कि गली में कुकरी असन कुदा के मारिस गा। बिचारी ल गली गली कुकरी बरोबर कुदा कुदा के मारे गा। तनो कइसे करेस? तन मोहनी जा, जा रहा तर मुड़ू में आगे ना गा से कि घर ले निकल के आ गेंव गा। अब घर ले निकल गे हस, त ते जाबे, जाबे कहाँ हो? आई कहाँ जाबो गा? बस स्टेशन में बस ला अगोरथन, त हमर दाई घर जाबो गा। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। महीना 2 महीना तोर भाई भौजी बने भाई। हाँ। 4-6 महीना तोर दाई ददा बने भाई, आखिरी में कुकुरे गति होबे नोनी। तेकर ले ना, ते मोर बात ला मान जा वो। का बात ला कथस गा? अरे हर परिवार में हर घर झगरा। हाँ। ते जइसे हस नहीं, तइसे तोर घर लहुट जा। गजब मयारू असन लागथस। जात हंव पता रख देखबे, मैं 2-4 दिन जात हंव। त एकर घर वाला बर 2-4 दिन में कार जाहूं गा। पर ही 300-400 टा दला टा घुमाता चल जाही। वाजिब में यार, एकदम बेसमझी चावरा था। अब तोर दुख ला ते बता डरे हो। हाँ। हमर दुख ला कोन ला बताहूं भाई? आई, त तोला का दुख परे हे गा? बात अइसन हे हो। हाँ। 12-13 साल हो गे मोर शादी होय। हाँ। अउ किलिल करल कर आज ले कोई झन पता नहीं हे। हाँ। इही मन के हदास में ना मैं घर ले निकल गे हंव। करम छाड़ दिस। 12-13 साल हो गे शादी होय, कथे एक झन लोग लइका नहीं आया, एका डउका लोग होही। हमर असन बेटी मन ला भाग उठ के जावा सुना देखे हन, यहाँ डउका लोग मन भाग उठ के जात होही। ए गा, त उही ले बने सिंह डॉक्टर करा, बने सिंह बेका का नहीं देखातेस गा। अरे जगह जगह लगे हो, लेकिन ऊपरे वाला के मर्जी नहीं, तब का करे भाई? ये दे गा, हमू तोर से नब्बड़ दूध के पावत रहे, तन बालोद के चंदन डॉक्टर कर लेगिस, चंदन डॉक्टर एक सूजी लगाइस, खब ले हमर बैटरी रह गेन गा। अब जा चेहरा ल देखथन बढ़िया हे, उहन पूरा छुट्टी ले डरे हंव कथे, जम जही जमा के देख लंव का कथंव, जम गे त अब के बात हे। ए वो, काय गा? मैं एक ठन बात कहूँ, नाराज थोड़े हो जाबे। अई का बात हे गा? नाराज करे के लाइक बात हे त नाराज होहूँ, अउ नाराज नइ करे के लाइक बात हे त काबर नाराज होहूँ गा? मैं अइसे कहत रहेंव। कइसे ला कथस गा? ते कोनो डाहन हाथ लमाबे का? ले ना ओ, आहँव ततका बेर ले, एती हाथ लमाथँव, एती हाथ लमाथँव, एती हाथ लमाथँव, अउ कति हाथ लमा ल कथस गा? ओ आदमी में यार, एकदम अड़ही चारत हे। अरे सुनी का थो? कइसे ला कथस गा? ते चूड़ी पहिरबे का? सही म तेकर दोनों आँखी फूट गे होही, हैं? अतका बीता बीता चूड़ी पहिरे तोर आँखी में दिखत हे का गा? अतका सोझिया सोझिया बोलत हँव, तब बोले समझ नइ आत, अउ डायरेक्ट बोलहूँ नहीं, तब कही लगही। अरे सुनी का थो? कइसे ला कथस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाए सही चुरचुर। ए गा, ते लाल साग ला बेच के खा डरे। मैं सुनते हाँ, अतका सोझिया सोझिया बोलत हँव, एती लमा, एती लमा, एती लमा, नइ देखत। डायरेक्ट हम लगिस तोला। त ते उही लिखतेस गा, ते हा कोनो कोती बना के जाबे। ये दे समझ गे, तिही बात हरे। त रात ओ, मैं बना के जाए बर तो चल दूँ, त लड़का कइसने दिखथे, कतना कन ओकर परिवार हे, कइसने ओकर घर दुवार हे, अउ कतका कन खेत खार हे तेगा। अच्छा, ये बात हे। हाँ। अब ते लड़का ल पूछत हस ना? हाँ। लड़का सामने में तउने हरे, आँखी दिखथे सूरदास नइ हे। ये दिही लड़का हरे। अउ परिवार ल कबे नहीं, हाँ। त हमन चारे परिवार हन। मोर शादी हो गे हे, हाँ। मोर माँ बाप हे, अउ घर ल कबे, हाँ। खपरा के नाव निशान नइ हे। अउ खेती बाड़ी पूछत हस ना, हाँ। 10 एकड़ हे, 10 एकड़। राधे सोचन दे। सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती हे ही नइ हे। देखत हस नोनी, घर वाला पूछत हँव, लेंटर लेंटर, खपरा के नामो निशान नइ हे कहा दिया। अब परिवार ला पूछत हँव, चार झन, छोटा परिवार, सुखी परिवार। अउ खेत खार ला कहत हँव त 10 एकड़ के कहा, जोतनदार 10 एकड़ के। नहीं दई, अइसने बहू पिला मन के बात में नइ आन, अइसने बहू पिला मन के भीतरी म दांत रथे वो। अब बनेच लत कहत मोरेच बर तो कहत हे, मइके म जाहूँ, त दाई ददा करा के मन बने बने भाई, अब बने बने भौजी मन के, भौजी मन जानथव नहीं। मुँह ल कइसे कइसे करथे तेला। कइसे करँव, बना के जाँव का? जाल कहा त मैं चल दूहूँ, त मोर नाम में कहिया धारा की तबियत जाहूँ, मैं इसने चल दूहूँ या। ये गा? हाँ। चल बना के जाए बर तो चल दूहूँ, लेकिन एक ठन शर्त हे गा। ए का शर्त हे, तेला जल्दी बता, अति जांची त हाँ कहूँ, नहीं धीरे बांधे निकलहूँ। ये दे गा, मैं तोला बना के जाहूँ ना, त ते मोर नाम में 3 एकड़ जमीन रखबे गा, तब जाहूँ तोला बना के। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ त जाही गा मोर घर बना के। ठीक हे वो, ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चढ़ाहूँ, लेकिन मोर घर जाबे नहीं, हाँ। त तोर लइका छोड़ लागही। अब ये मैं कइसे फंस गेंव यहाँ? कोन जनी भगवान दिस ते दिस, मैं तो परे डहा टंगा जाहूँ दई। ये गा, ते भगवान के हाथ बात हे गा? त वो पटवारी के हाथ बात हे वो। ले ना वो, जइसने कथों, तइसने कथे। त ये बात हे, तोर इही दिन ज्ञात लेना कइसने करके छल से, बल से, तोर घर लइका हो। त ये बात हे, खुदन खासा पटवारी छुट्टी में रही, त भल पिया के, खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ। साहेब, साहेब, साहेब। अउ सबो बातचीत ह बने बने हो गे हे। अभी तक के का नाम हे कते नइ जानत हँव, तोर नामे नइ बताहस। ले ना या, सब चीज बने बने हो गे, त नाम नइ जानत हँव। कोई गोतियारी भाई निकल जाही का या? ये गा, मोर गीता नाम हे गा, गीता। त ते मोरे बर एक अउ रीता। ओए। का? आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे हो, गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के, झुम झुम मोहे रे। ए गीता। हाँ जी। ये हमर डहन रिश्ता नहीं चले। ये मुंह ल ढाक, अभी चुपचाप रहे, मैं घर डहन आरो लेवत हंव। पारो। हाँ स्वामी। ये पानी पा परे। जा पारो, ओतका ने छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रहे, आज पानी धर ले तो छोटे बहिनी ला ले पारो। हाँ स्वामी। निवन्नी। हाँ दीदी। ए दे बहिनी पानी आ। पाँव परत हँव दीदी। खुशी रह बहिनी, चल घर डाहन आ। दाई वो! बेटा, दाई वो! खुशी रह बेटा।